खड़े आ ले, सुत्या रह के। सोण दे यार। सोण दे। नू ना म्हारे भाई के दर्द हो है। अरे तू ईब ताईं पड़्या, तू तैयार कोनी होया। आज वो जाना कोनी फैक्ट्री में। नाटक कर, कल बोले फैक्ट्री में, कल। फैक्ट्री में कुंगर वो फार्म भरे थे भाई, तेरा नंबर पड़ रहा। ये पटवारी वाले? हाँ। ना भाई, मन्ने तो कोई बताई नहीं। 12 बजे टेस्ट है। तो देख, मेरा तो नंबर पड़ा कोनी, मैं मेरा देखूं, तेरा आगे है। चंडीगढ़ है। तन्ने कोन दिखदा? आँख देख, खोल ले। आज ही का है रे तो। हाँ, तो मैं के कहूँ, 12 बजे टेस्ट है। हाँ, 12:30 तै है। फिर? रसी हो गया रे तू। ना, तेरा ना जी करा था, मन्ने बता देंदा, मैं दे आऊँ टेस्ट। भाई, तेरी बात तो सही है, ये मेरी जगह तन्ने कौन बैठने देगा? तन्ने फार्म भरे, तन्ने इसका मतलब पहला नहीं बेरा था, मेरा नंबर तो पड़ना कोनी, वो पीसे बर्बाद करा था। भाई, ये फैक्ट्री का काम का चक्कर में मैं भूल गया भाई, मेरे कोन थी याद। भूल लिया रे, बोल। नौकरी प्यारी कोनी, नो फैक्ट्री प्यारी है। यो फैक्ट्री में राजी है काम करके, नौकरी कोन करे हो। भाई, जरूरी था इतना खर्चा लगाना, पढ़ना? भाई, एक काम करते हैं, छोड़ इसने तो। मैं बताइए क्यों समाधान उसके की? हाँ, ये एक समाधान तो उसका है। के? बस में तो पहुंच नहीं सकता 12 बजे तक। हाँ। क्यों 12 बजे पहुंचेगा ना, जिद्दे आगे जगह भी टोहनी पड़ेगी। हाँ। आपकी जगह नू भी देखनी पड़े, तन्ने बैठना कित कड़ा नंबर पड़ा है, हाँ। रोल नंबर भी देखना पड़ेगा। हाँ। तो अर ना ट्रेन में जा सके, जब खुद का साधन होना है, तो पाला पाट सके। खुद का साधन तो यो मोटरसाइकिल है यार, ये तो बहन की कोन पहुंचे। मोटरसाइकिल भी कोन पहुंचे, कोन को गाड़ी कर ले। गाड़ी करनी पड़ेगी। 5-6 हजार इतना काम चल जाएगा। फिर एक काम कर, किम पिछड़े हैं? पिछड़े कितने चाहिए बोल? 5-1 हजार तो चाहिए। ये तो खिला तो ले, रात नहा लूँ, मैं यो गया, यो लिया। चलो ठीक से, वो काम कर दे भाई। रोटी बना दूँ भाई तेरे मैं? हाँ, बना ले, तन रोटी बना ले। अच्छा, रोटी पाछे, पहला रोटी बना दी, चाय बनाने की टाल कर दे, पीसे लिया और ना दे। ठीक है भाई, पानी काट ठीक से। दूँ मैं। भाई, ठीक से ले आ। ठीक है? ठीक है। मैं आ गया, चल। ठीक है यार, यार, ये तो। नहा लिया के? हाँ, नहा लिया भाई, आजा। लिया। पैडले बांग साइड दे लिया, बन गया तेरा काम। बैठ। ये लो चाय बना दे। बन गई। ले आई भाई, ले आई। लिया थोड़े हो गए। लिया। ये कट जाओ, इनका पीछा नहीं कटने। हाँ भाई, लोग जाओ रहे हैं, उनसे क्या होगा? ले, 6000 है। छह क्या तो पाँच दे दूंगा भाई। भाई बाहर जा है, सौ जरूरत पड़े। भाई, ये बात तो है, जो बात 1000 के बाद तो गोद में हो ना, तो वो ठीक है। हाँ, हाँ, काम आ जाए भाई। जिस पर ले आओ, हाथ उधारे, किसी दिन ब्याज ब्यूज पे ले आ भाई, बता दे उसमें। अरे, टेंशन ना करया कर तू। टेंशन कोनी, मेरी बात तो सुन। ये 15 दिन पाछे फैक्ट्री में तो मिल जाएंगे। ठीक से, आते हैं, तेरे पूछा करूँगा भाई। अरे, कोई बात कोनी, जिस काम का तो जान लग रहा है ना, वो काम करके आ। बाद की बात बाद में देखी जा। भाई मन्ने बेरा है, मेरे तै ज्यादा इस नौकरी की तन्ने जरूरत से, ठीक से। या तेरी भाण भी करना है कि बेटी की भी दोबारा की घालनी पड़ेगी। भाई, अभी मेरे तो चिंता है, सारी हाण इसी रहे है दिमाग में। मैं सोचूं कि यार नौकरी का बन जाए जुगाड़, तो यार ठीक हो जाए। जुगाड़ कोनी, जिस तरह मन्ने पीसे दिए हैं तेरे ताईं, इन पीसे के पूरे भी होने चाहिए। भाई, मैं तो चाहूँ था ना, अंधे ने ढंग तै टेस्ट दे दिए ठीक से, और जब खुशखबरी नहीं मिली तो दोनों टांग तोड़ सकूं मैं। तई मैं वार ना करे, ठीक से। हाँ, वार की बात होनी सच में। बाद में बतला लेंगे, ठीक से। तई मैं या दुआ करने में आंदे तेरे खातर बर्फी का डब्बा ले आऊं, बढ़िया खुशखबरी मिले। पक्का ने? पक्का। देख लिए। हाँ, ठीक से। रसगुल्ला तो मैं नहीं साथ दूंगा, बर्फी कही तने। ठीक से। ठीक से तो। भाई, क्या भाई? बचा ले भाई। अब यो गाड़ी वाला कित से भाई? गाड़ी वाला कित से? बेरा को। बेरा को, बचा ले भाई। अरे भाई, लोटा रह, लोटा रह, कोई दिक्कत कोनी। लोटा रह भाई। ना, ये बात ना समझ से भाई मेरे। बैठा करो। भाई, भाई, तेरा मेरे पे एहसान है, तन्ने मेरे तै नई जिंदगी दी है। अरे के एहसान होता भाई यो, गाम में बैठे भाई सां, इंसानियत के नाते आदमी ने इतना करना भी नहीं चाहिए। करना चाहिए, बेरा है, मैं उड़े पड़्या था, लोग मेरी फोटो खींचे थे, बचाने की कोशिश कोनी करी किसी ने। भाई, यो तो न्यू चाले है, अर सारा देश सै। मेरी बात सुन, आजकल यो इसा चाल रहा टाइम, कोई मरदा होगा ना, उसकी वीडियो चला देंगे, न्यू फोटो खींचण लाग जाएंगे, अर न्यू कोनी देखें, इसने ठा के अस्पताल में पहुंचा दो। भाई, कदे भी मेरी जरूरत हो ना, तेरे खातर मेरी जान भी हाजिर है भाई। अरे कोई बात नहीं भाई, चल न्यू कर, डॉक्टर तै मेरी बात हुई थी, न्यू बोला होश आ जाए ना, और इसने ले जा करना भाई, कोई फिर वो हिसाब किताब डॉक्टर का? भाई, एक बात बता, तन्ने उड़े तै ठा के ले आया हूँ, इब मैं तन्ने न्यू देखूं के तेरी गोज में पीसे हैं के? मैं न्यू पूछूं उसते, भाई मन्ने किसे का नंबर बता दे, तेरे घर का बता दे, तन्ने होश ए कोनी था। मैं तेरे ते के पूछूं रे घरक्यां के बारे में, पीस्यां के बारे में? भाई मेरे गोज में पड़े थे पीसे, 6000 रुपये, और वो मैं जमा करवा दिए भाई। चलो कोई ना, मैं कर लूँगा, बस दे दूँगा भाई। कोई दिक्कत कोनी, मैं एक बार ये कह दूँ डॉक्टर ने, ये उतार देगा। हाँ, ठीक है, मैं कह दूँ डॉक्टर उतार देगा। ठीक है। आई। हाँ माँ। तेरे तो सारे बाल धोले हो गए। फिर के करूँ माँ, तू न्यू बता। एक ही में ला ले शैम्पू, शैम्पू इनके। शैम्पू लगा जाए हो गए थे ये धोले इतने। वो के बेरा तू कदे कोई सा ठा लिया, भाई। कदे कोई सा। भाई, के होग्या भाई के? अरे, यो के? अरे बेटा, यो के है? अरे, किसने मारी रे इसके? ए ताई, मारी मुरी किसे ने कोनी। हाँ। मारा कौन था? यो, अरे। मैं तो जाऊं था किते। अरे, के हो गया? किमे कोनी, इब तो ठीक सै, डॉक्टर के ले आया हूँ उसने, अस्पताल में ले गया था। और इब ठीक सै, कोई दिक्कत कोनी। अरे भाई, पिछाण्या कोनी मैं तो। मैं बारू का हूँ ताई। अरे, तू कड़े मिल गया इसने? मैं ताई के मिल गया, मेरा तो आज टेस्ट देण जाणा था चंडीगढ़। हाँ। और 12:30 बजे पहुंचना था मन्ने। हाँ। अर मैं गाड़ी वाले धोरै जाऊँ था, सुरेश धोरै। हाँ। न्यू बोला, उरे आजा घर धोरै, बैठ के चाल पड़िए। और मैं रोड ते ले उनका घर कानी गया सूं, इतने ट्रक के नीचे मोटरसाइकिल आई थी इसकी। और वो ट्रक आला कितने अरे मेरा बेटा। माँ देख कितनी लाग रही है भाई के। अरे बस ताई न्यू ना करे। हो जाएगा ठीक, कोई दिक्कत कोनी, लिखी थी। इसमें भाई आ गया यो, बस बच गया मैं माँ। अरे बेटा, तेरा एहसान कोनी भूला भाई, तेरा भला हो। ए ताई, के एहसान होता यो? गाम में बैठे हाँ, कम से कम इतनी तो इंसानियत बना है। अरे मेरे बेटे की जान बचा दी तूने, देखी है, सारा फूट्या पड़ा मेरे तो बेटा। बच गया ताई ना, या तो सोच, किसे के अच्छे कर्म करा के देता ना, ये बच गया छोरा तेरा। न्यू देख, ओड़ा देख ले ना, तो मोटरसाइकिल ट्रक का अगला टायर के नीचे आ रहा है। अरे भाज गए ट्रक आले। अरे मोटरसाइकिल तो देखी जा ससुरा, और समझ जे छोरा कड़े तै आवे। ये अच्छा है ताई। मैं भी तो न्यू सोच्या, मखा देख, यो छोरा पूरा इसका मौत का मुंह में पड़्या है। अर मखा तै जा उड़े टेस्ट देण खातर। मेरी किस्मत में कोनी था ताई। अरे भाई, इब चले जा। इब तो के चला जाऊं ताई, वो लिया ही तो झलमला जो होना था, 12:30 बजे पहुंचना था, 12 तै 5 बजे तक का टाइम था। इब 7 बजे में हो रहे ताई। अरे बेटा, तेरा एहसान कोनी भूलूं मैं कदे भी। कोई बात नहीं, हैं? एहसान छोड़। अरे भाई, इस पर पीसे लागे नहीं, वो देखी तो सै कोनी बेटा मेरे धोरै। फिर तेरे दे दूं मैं थोड़े थोड़े करके ना, यो कोई बात कोनी ताई। मेरे पे 6000 रुपये थे, वो डॉक्टर ने बोला भाई इसके पीसे पासे जमा करा। कौन है ताई इसका? मखा भाई लग गए भाई। अरे और तो किते नहीं लगी ना, पाँव पर लग रही थोड़ी। अरे या बस उरे माथा में ज्यादा लग रही ताई। चाय बना के ले आओ। ना ताई, बस तो चालूं, मैं भी घर ना एकली है, ठीक सै। और वो मेरी बाट देखदी होगी। तेरी माँ कोनी? माँ बाबू कोनी ताई बेटा। हैं? कोई बेटा, कोई बात ना, मैं भी तेरी माँ ही हूँ। बस, बस न्यू ना करे। बस, बस भाई। मन्ने बेरा कोनी था भाई। और कोडे भाई, भाई आधी रात तेरा घर है, ठीक? ठीक है ताई। चाय पी लेंदा भाई। ना भाई, फिर भी मारा किसको दे। ठीक है ताई। ठीक है बेटा, तेरा भला हो रे। अरे बेटा, अरे न्यू कुकर होई रे? समझ में कोनी आया, कुकर के आया? और कड़ लग गई, मन्ने बता। भाई, तू देख के कोनी चलावे के? थारे में यही कमी है, मेरा कसूर तो थमने काढना ही काढना। उस दिन माँ काढ रही थी, आज तुम काढ रहे हो। तू देख कितनी लाग रही, जब वो भाई ना आवे तो के बनाई मारू है? आगला ट्रक, उसकी भी ट्रक वाला की गलती है। अरे बेटा, माम क्या मुंह बड़ा नहीं कि मैं करे तेरा। के बताऊं मैं? भाई, हम तो तन्ने ही कहांगे। तो के चलावां, आराम तै चलाण लग रहा ये दुनिया सिर ना ही हंड है, अपना आप बचना पड़े बेटा। मैं भी जाणू हूँ अक मेरा बेटा इसा कोनी, आली बात करता चालै। फिर दुनिया आप मरण नै तैयार बैठी रह सै। ठीक है, सो जा तू, कर ले आराम। तकिया ल्या के दे भाई नै। देख, हैं, घर तक ठीक ठाक गया था, नहा धो के। सो जा बेटा। हाँ, मैं दूध ले आऊँ हल्दी गेर के और गरम करके, हाँ? ठीक। और भाई, ठीक है ना? आ जाएंगे फैक्ट्री में। ताई। अरे विजय। हाँ, आजा ताई। अरे तू आड़ै कुकर? अपणा घर सै ताई यो। यो? हाँ, आजा, चा पियो। अरे मैं तो रोज टपूं आड़ै, मन्नै के बेरा थारा घर सै। आजा ताई, बिना बेरे के बेरा होता है, आजा। अच्छा रे भाई। मन्नै बेरा कोनी था, कुआड़ बंद पावां ये। अरे ठीक सै के? हाँ, ठीक है। पिछाणी कोनी? ना भाई। हाँ, या परला बगड़ में था अपणा, राकेश की माँ। अच्छा। ए बेटी, मैं तो रोज जाऊँ आड़ै को, थारे कुआड़ बंद पाऊँ, मन्नै के बेरा थारा घर सै। ये बिना बेरे के बेरा? हाँ, चलो। हाँ, ये बात मारै ना, ताई नै चा प्या बढ़िया सी, ठीक है? चलो, चाय बना। ना रे, चाय घरां जाके पी लूंगी। आ जा, ताई। के माल ले था इसमें तै? अरे भाई, उसके तेरले भाई के दो टी शर्ट ले आई सूं। अरे, अच्छा। एक यो तौलिया ले आई सूं भाई। ले भाई, पानी पी। चलो, चलो, ठीक सै ताई। हाँ, ले बेटी। चाय नहीं दे देती है। चाय चढ़ा के आई हूँ। अरे बेटा, तिस लाग रही थी मजबूरी की। ले भाई, संभाल लो, चाय है। हाँ, ले बेटी। मार ज्या करै ताई चक्कर आंदी जांदी भी, हाँ। बस भाई, अरे घर का बेरा कोनी था मन्नै तो। हाँ, या बिना बताए के बेरा पाटा था। हाँ। ये बात है। सुन, बेबे कौन सा गाम में राखी है? ये ब्याह तो ताई प्रेम नगर राखी थी। हाँ। और वो बटेऊ गैल एक्सीडेंट हो गया था और वो दिक्कत सी हुई थी। अरे। हाँ, इब घर में बैठी थी। बालक कोई? बालक बुलक कोनी था। और कितने दिन हो गए? 2 साल हो गए। ले बेटी, ले ताई। ले बेटी। ले जा, फिर रोटियां मैं ले लूंगा। ये ले ले भाई, थोड़ी सी। कौन जी करता मेरा, मैं पानी पीऊँ। ले बेटी, ले जा। ले, ये भी ले जा। अच्छा भाई। बस बेबे। चलूं भाई। रोटी खा लेंदी ताई। ना बेटा, बस मालिक थमनै घणी दे, थारी ए खाऊं रोटी। और अपणा बेबे एकली होगी, राकेश जा रहा था बाहर। ना, ठीक सै। अर गेड़ा मार जाया ताई आंदी जांदी, ठीक सै? ठीक सै। आ जाया करै कटन सोगा तू भी। चक्कर मार। और बेबे नै भी ले आइए। ले आऊं, ले आऊं। ठीक सै भाई। ठीक। आ गई रे माँ? आ गई। देख, साबती खाट पे एकला ही पड़्या। ले, ये ले, तेरे ल्याई सूं। मेरे? हाँ, तेरे। वो खराब हो गई थी वो स्वेटर, यो तौलिया कह था तू नहाण खातर। हाँ। तौलिया को ना ले ले। सही है। ना, फिर देख ली, पहले मेरी बात सुन, ना, पाछे देख ली। या खुली खलाई मैं न्यू न्यू घाल लिया इसका। हाँ, बताओ। न्यू कहूँ सूं, वो छोरा तेरे चोट लगी जद वो विजय आया था, तो उसका घर आ गया सै के बेरा पाड़न? क्यों गया उसका? किमे हो जिबे जावे, मिलण भी गया हो, उसने न्यू कहना, भाई तेरा भला हो। वो तो आड़ै कह दी थी, फिर जाना के? न्यू बता। एक बात, अब उसकी हालत तो देखे नहीं, तो वो 100 रुपये भी देने जोगा कोई, और वो रुपये दे दिए तने 6000। भाई, मेरे तो धोखा लग गया आज। जे ये तेरे 2000 रुपये के कपड़े ले आई, 2000 रुपये छोरे ने दे दिए ना, सिर ते भी उतर आए और उनका भाई खर्चा भी चल लो। हैं? मैं चाय पी लूँ एक बारी, मैं तन्ने 2000 रुपये दे दूंगी, तू उनका घर जा लिया, ये भाई तेरा बहुत बहुत बस है, ये रत्ते दर दूंगी। नहीं, बस, मैं छोड़ दे इन कपड़ा तो मैं देख लूंगा। ठीक सै, मैं इसे ले के दूँ तन्ने। अरे भाई, मैं भी नहाऊँ, 2-3 दिन हो गए नहाए। हाँ? ना रो। और बेबे कह दी, मैं तो दे दे दो घूंट चा। ठीक सै। ठीक।